सुनो के, मेरी बेबे आ रही है, अड्डे पे उसने बैठा ल्या। तेरी बेबे आ रही है? हाँ। वो के करण आगी? के करण आगी? उसका जी करे था, बोली तेरे ते फेटूंगी। मैं कहा ठीक सै, आ जा। किमे पराई थोड़ी सै वा। पराई तो कोन्या चाणचक दे। तो फिर के हो गया? 2-3 दिन की छुट्टी थी उसकी। छुट्टी थी? हाँ, अर ये ले रुपये, घर का सामान ले आइयो। सामान के लेणा है? चा, चीनी, पत्ती, घर में सामान कोनी रह रहा, दाल। वो तो ठीक सै। छोटा मोटा सारा ले आइयो। काम है के? चाणचक देणी सी, के हो था? उसकी कॉलेज की छुट्टी थी अर किमे उसके घर आला की भी छुट्टी पूरी हो ली, वो भी चला गया। न्यू बोली घर ने एकली बोर होऊंगी। ठीक सै, आ जाए, कोई बात ना। आ ली के अड्डे भी? फोन आया था, 4-5 मिनट में अड्डे पूंच लेगी। आप पूंचोगे इतने वा आ लेगी। Our new करियो, याद करके सूजी जरूर ले आइयो, शाम नै हलवा बनाऊंगी। ओ तेरी के, घणी चटोड़ी ना बणे तू। अच्छा, मेरी बेबे घर नै आवै सै, हलवा ना बनाऊंगी उस खातर? अच्छा, तेरी बेबे खातर बनाओ? हाँ। मेरे खातर तो कदे को बनाओ ना। तो आप भी खा लियो, अर माँ भी कहो थी हलवा बना लिया। अच्छा। हाँ, सारे खातर बना लूंगी। फिर ठीक सै तो, ठीक सै, मैं जाऊँ। ठीक सै, जाओ। आज तो मेरा घणा ही चा चढ़ रहा सै, मेरी बेबे आवै, दुख सुख की सारी बतलाऊंगी। सैनी, मेरी बात सुण, सारी हाण नू ना बैठ्या कर, बहू के सोचेगी, अक माँ तो है ना, उड़े बैठी रह सै। हे भगवान, थारे धोरे बैठ के एक कप चाय की घूंट पी लूं, या भी अच्छी कोन लागे के? चाय पी लूं क्यों नहीं, तू बैठ जा ना, तो अच्छे बतौले मारे सै, तेरी बात खत्म कोनी हो। तो बतलाऊं तो गी, न्यू बताओ और किसके गेला बतलाऊं, हैं? क्यों, बहू गेली बतला ले, अर बालक सै, काम सिखा दे, बेटा यो कर ले, यो कर ले, यो कर ले। काम सिखाण की तो जरूरत कोनी, आपे कर ले सै। हैं? हम कर ले सै। क्यों? अच्छा। सारा काम वा ए करे सै, मन्ने तो किमे काम करण देंदी ए कोनी न्यू तो। मेरी बात सुन, तू बड्डी स्याणी सै, तन्ने जितना ज्ञान है ना, उतना ज्ञान थोड़ी सै उसने। तो किमे काम ना काल आई सै। काल आई सै, मान ली थारी बात, किमे काम ना आंदा हो ने, पूछे, मैं बता दूंगा, उसे ढाल कर ले सै। Our new कह दे, रहण दे माँ काम करने, मन्ने बता दिया कर, मैं आपे कर लूंगी। आराम कर, थारे आराम करण के दिन सै। बहू कह दे, अक मैं आपे काम कर लूंगी, और तन्ने के चाहिए? तन्ने तो बस बहाना मिल गया, लांडा तो टिचकारी चाहिए। के बात, थम मन्ने खुश देख के दुखी होगे के? थम तो फिर सौकण तै भी भूंडे। अरे मेरी बात सुन, तू आराम करे, हैं, और बहू काम करे, दोनों आराम तो मिल बांट के करे। उसके भी आराम रहे, उसके के जी कोनी बेचारी के। तो मैं कही जाऊँ हूँ, काम कोनी करण दे, के करूँ? न्यू कह दे, रहण दे माँ, घणे दिन कर लिया, मैं कर लूंगी। बता, इब जो उसका करोड़ा काम फिर दोबारा करूँ तो न्यू सोचे पसंद ना आवा माँ। चलो कोई बात ना। अरे एक बात का और ध्यान रखिए। के? ये लुगाई पताई आवैं ना, एक तो बल्ला सै, अरे एक और सै वा, ये इनकी कदे बहकाई सिखाई जाए, इसने बहू ने ध्यान रख्या करे। ना स्याणा, 2 साल हो गया आई ने, इब तई तो मानी ना सै। अरे इब तई ना मानी तो आगे मानने भी के थी, न्यू बताओ। बेरा कोनी स्याणी, न्यू कहा करे, सीख ने है ना, पत्थर ने पाड़ दे। इब ताई तो अपना ठीक सै बहू, अर मन बदलती बार लागे सै। अर लुगाई पताई तने बेरा है, ये बैठ के के बात करे, चुगली चाटे तो करे सै, कोई काम की बात कोनी करे। मेरे धोरे तो आवैं ना दो घड़ी, मैं तो नाट जाया करूँ, आड़े किसे का जिक्रा करण की जरूरत कोनी। बेबे, दो घड़ी बैठो ना, इसतै अच्छा राम का नाम ले लो चुगलियां की बजाय। किमे काम तो आओगा, करम कमा लो किमे। तू तो सब बात सही कह सै, पण कईयां की आदत हो जा सै। अब भाई सुख तो क्यों रहे? वह मेरी बात सुन, आपका दुख में दुखी कोनी, दूसरा सुख ने देख के दुखी हो जा सै। या बात तो ले सही, मान ली थारी बात। फिर हूँ बाहर भीतर किते जा भी कोनी इसी। घेर घेर में देख। जा तो कोनी, मैं कई बार देखूं सूं, आऊं सै, एक एक घंटा बैठी रहे भीतर। मैं बेरा ने के करें सै एक एक घंटा। कोई तो 5-10 मिनट राजी खुशी बूझ ली और के हो तो सै। 1 घंटा न्यू बैठी रहे सै, जब मैं हूँ, मैं ना हूँ ना तो कोई 1 घंटा बैठेगी ना, क्या खातर बैठे थी मेरे धोरे आऊं तो। हाँ, देख ले, तू भी उसी बतौली हो रही सै। बतौली ना स्याणा, देख किसे का जिक्रा कोनी करूँ, ना किसे का उलाहना आया सै आज तक। बता दे थामी, जब किसे न्यू कही हो, तेरी बहू न्यू जिक्रा करता, चाह पी ली, बतला ली, तो पण न्यू सै, खाट पे बैठ गई है, पंगात तो ढीली कर दी खाट की। पंगात तो टूट रही सै, मेरा नाम क्यों लियो? हाँ, झोला होगी। बिठाई रखो सै यार भाईलां ने, सारी तोड़ी करी खाट। हाँ यार भाईलां। इसमें ना, वो नई लेके ना, और या बनवानी पड़ेगी इसकी। नहीं कोनी, मैं ना दिखाई, बस हमारू हूँ, मन्ने के काम सै। लाग जाओ ना, या जमा टूट जाएगी, फिर दोबारा भरनी पड़ेगी नई। ये कहते हैं ना, पसारा मार के बैठ जा सै। ए भगवान, मेरा बहुत दुख सै इस आदमी का। सुत्ती ढाल बैठ जा। ये देख, ये मन्ने काम बताएगी, जांदी जांदी। मौसी राम राम। राम राम बेटा, तू? हाँ, ठीक सो? ठीक ठाक, तेरी सुना, न्यू क्यूकर चाणचक? बस मैं आ गई। बेबे, ठीक सै? हाँ। ओहो, सुथरी ढाल आई होगी। और? फिल्म झपटम कर इसी भीतर तो बड़ लेने दे ना। फिर कई दिन में बैठी हूँ मैं। ओ अच्छा। अरे, आपकी बाण तो मिला तो गी। अर तू कोए ल्याण चल्या गया, तन्नै बताई भी कोनी। मैं कड़ ल्याण गया हूँ माँ? बिठा लिया। माँ, मेरे धोरै भी चाणचक देणी सी फोन आ गया, फेर रसोई का सामान लेण आया था। माँ, चाणचक देणी सी फोन आ गया था, फेर इन्हें रसोई का सामान लेण आया था, मखा तानी आओ, बैठा लेइयो। चलो, या बात तो ठीक सै बेटी। न्यू बता, तेरा माँ, बाबू, परिवार सारा ठीक तो सै ना? ठीक सै मौसी, पर मैं तो अपणे सासरे तै आई हूँ। इब कॉलेज की भी छुट्टी हो री थी, मैं ला बेबे तै मिल आऊँ जाके। फिर ठीक करे आगी तो। या तो सही। ये ओड़ै खड़े खड़े बात करोगे, भीतर नहीं चलोगे? हाँ, भीतर तो चल आएंगे। आजा माँ। ए बेटी, तम चालो, ये थोड़ा आड़ै रह, सरका, बारणा कै भूंडा लागेगा। कोई बात ना, पाछै मैं सरका दूंगी, आजा। तू न्यू कर, चा बना ले, मैं या सरका के आई बेसी। मौसी, के तगाजा लाग रहा सै? ना ए बेटी, बारणा आगै ना कूड़ा कोनी छोड़्या करां, कोई आवै तो भूंडा। आजा, माँ नै साफ सफाई चाहिए। आए माँ। हाँ। न्यू कहूँ था, 5-1 हजार रुपये चाहवैं थे। 5-1 हजार की? हाँ। क्या जरूरत पड़गी तन्नै इसी? जरूरत क्या पड़गी, बस कोई काम सै। काम सै तो भाई तेरे बाबू नै कह दिए, ले जाइए। मेरे बाबू तन्नै बेरा, मेरे बाबू तै कोनी कहा करूँ, तन्नै कहा करूँ। ठीक सै तो ले जाइए, अलमारी में धर। मेरे बाबू 100 सवाल जवाब करेगा, ठीक सै। अच्छा। अर तेरी सिफारिश लगे बिना देवै ही कोनी रुपये। भाई, मेरी सिफारिश के न्यारी सै, वो मन्नै पूछेगा के काम सै। और बता बेबे, जीजा ठीक सै के? बहुत बढ़िया है, तू अपणी सुणा, तू किसी सै? मैं दिखदी नी तन्नै कितनी मोटी हो रही हूँ, जमा ठीक सूं। हाँ, पर न्यू बता, आई यो सूट कद लेके आई तू, बहुत सुथरा लाग्या। तेरा जीजा लेके आया था। अच्छा है। हाँ। पसंद तो चोखी है। और के, जमा ठाठ राखै है। अच्छा। और? सही सै, फिर तो मौज हो रही है तेरी तो कती। तू तेरी बता ना मन्नै, अर माड़ी होती आण लाग रही सै, के बात? आई भी माड़ी हो रही हूँ। कितनी माड़ी दिखण लाग रही मन्नै तो। हाँ, पहले तो खांदी कोन्या। ए खाण खुण की ना देख, एक तो पढ़ाई का जोर आ जा है, ऊपर तै फिर घर का भी काम घणा ही हो जा है। या तो फिर के करां? फिर तेरी सासू किमे काम ना करवांदी के, सारा तू करण लाग रही। ए, कित का काम करवावै थी वा, उन्नै हांडण फिरण तै फुर्सत कोनी। तू तेरली सासू की बता, सही रहवै है कि ना रहती? अच्छा, तन्नै देखी कोनी आंदे, बारणा में क्यूकर बुहारी काढण लाग रही थी। मन्नै तो न्यू भी कोनी बेरा, कब तो डांगरां का काम करके आवै सै, अर कब बैठक की साफ सफाई, बारणा आगा कर, बहुत घणा काम कर दे मेरी सासू तो। ये बढ़िया है फिर तो, जमा ठाठ की जिंदगी जी रही, जब्बे तू मोटी होती आवै सै। और के, अर सुसरा, सुसरा तो जमा देवता बरगा सै। अच्छा। हाँ माँ। आजा मौसी, बैठ जा। ले, तेरी भी चा ल्याऊं घाल के। ना, तू रहण दे, हम बतला लेंगे दोनों बाहण। काम तो मैं आपे कर लूंगी। ए माँ, फिर के बात होगी, चा तो पी लिए। चा तो मैं आपे पी लूंगी घाल के, दोनों बाहण बतलाओ, सुथरी लागो मन्नै तो। मैं तो न्यू सोचूं थी, मनदीप का एक और भाई और तो इसनै ल्याऊं, या और न्यारी कितै ब्याही, मैं कितै न्यारी आई। के करां तो बेटी, वाह। हम तो बचपन में भी कट्ठी रह्या करदी, म्हारा कती जी ना लाग्या करदा। अच्छा, अरे तो बड़े और ना मिली सै। और बताइए तानिया, अपनी गुड़िया ऊपर कितनी लड़ाई मचा करदी। एक गुड़िया आंदी नी, के तो या लेती, के मैं लेती, मेरे पापा एक और ल्याता फिर म्हारे खातर। के करां तो जणा लड़ेंगे। न्यू बेरा थी सींग भिड़ेंगे इनके आपस में, एक दूसरे की चोटी पकड़ पकड़ के घुमाया करते। ये दांत सै राक्षसनी बरगे, इतना भूंडा फटका भर दिया करती मेरे या। ना ए आशू, न्यू ना कहो, सुथरी छोरी है, क्यों मजाक उड़ाण लाग रही सै बता? मौसी तू सीरियस ना होवे, इसकी तो मजाक करण की आदत है, शुरू तै ए करया करती, अर इब भी सुधरी नहीं है कती। ए बेटी, अच्छी बात सै मजाक कर, हम भी सासू बहू न्यू रह्या करां पूरा दिन। सही सै मौसी, न्यू रहना भी चाहिए जब। ए माँ, हाँ। थम बतला लो, मैं किमे काम कर ल्यूं सूं। ना बेटी, काम तो मैं कर लूंगी, थम बतलाओ दोनों बाहण। माँ, थोड़ी बहुत वार तो बैठ जाया कर, सारा दिन लागी रहवै सै। सांझ नै बैठ के आराम तै बतला लूंगी मैं अपनी बेटी गेल्या, ठीक सै? अरे मैं काम कर आऊं घेर का। ठीक सै तो। देख ली होगी। देख बता। तो ले भाई, चोखी ले रही है अपनी माँ तो। भी ना राखती होगी न्यू, माँ भी चार गाल देकर सारा काम करवावै सै घर का। या बात जिद्दे तो मेरा घर नै जाण नै जी ना करता, अपना आराम तै रहूं। जब इतना साल भर हो गया। और के। सही सै। लो जी पानी। अब पानी तो ठीक सै, बैठ जा ना। हाँ, के बैठ जाऊं, माँ भी घर में, सारा घर का काम पड़ा है आज तो। थोड़ी देर में कर ली, बैठ जा। जब माँ ने देख ली ना, माँ और कुटण लाग जाएगी। के कह दी माँ? आपनै बेरा कोनी, न्यू कहोगी, देख, बरोबर में बैठी सै, काम कर। किम्मे को कन मार देते, किम्मे कहे। अच्छा कोनी कहा, अच्छा तो कोनी लाग्या करे, वो तो मन्नै बेरा किम्मे कोनी कहा। ठीक सै, तू जा। ठीक। के बात जीजा? बात के होगी? के कह दी मेरी बेबे? किम्मे ना, मैं न्यू बोला बैठ जा थोड़ी देर, बोली ना, काम करूंगी मैं। वो अगली भी साची कह, फिर मौसी नहीं कहेगी काम की। अच्छा लागे न्यू घर में काम पड़्या। तेरी मौसी, हम सारे मिलजुल के रहां। जीजा, फिर के हो गया? जा लेण दे मेरी बेबे नै, मैं बैठी तेरे धोरै, मैं बतलाऊंगी। हाँ, या बात भी ठीक है। तू कद कद आवै सै? जीजा, या ए बात तो मैं कहूँ हूँ, मैं तो कदे कदे आऊँ हूँ। मेरी बेबे तेरे धोरै सारी हाण ए रहवै सै, कदे मेरे तै ए बतला लिया कर। तो मैं कड़ै नाट्या हूँ? अरे एक बात बता, तू कौन सा दिन फोन करे है मेरे धोरै? कदे फोन ना करदी। काम तै फुर्सत मिलेगी जब मैं तो फोन करूंगी। अर के मैं फिर काम होया पाछे फिर मैं अपणा पढ़ण लाग जाऊं। हाँ, तो फिर मीशो में मन्नै उलाहणा क्यों दे? देऊं तो गी ए। बढ़िया बढ़िया मेरी बेबे नै सूट दुआ के लेके आवै, कदे मन्नै कोन दुआ के लेके आवै। तो तन्नै कड़ै नाट्या, तू ले आइए। देखो किसे दुआऊंगा, चालती के पां दिखाऊंगा और ये अपणे आगे नै। के किसी बात करे साली, एक बात बता, मेरे एक साली सै। एक ए सूं, जब्बे तो कहूँ हूँ, अर ऊं भी साली आधी घराली होया करे, कदे मेरा भी ख्याल राख लिया कर। तो साली या हो जा तो बताई जा, लागू तो कोनी होंदी। लागू कोनी होती? कहण का के मतलब है तेरा जीजा? ना, ना, कुछ कोनी, मैं नू कुछ और सुणा दे, ठीक ठाक सै ना? मैं तो ठीक ठाक सूं। किसी की चाल रही? और तन्नै बूझ ली तो और भी बढ़िया होगी। अच्छा, पढ़ाई किसी की चाल रही है? बढ़िया चाल रही है पढ़ाई तो। अच्छा, और के कमाया करते हो? किमे ना कमाती, पढ़ ल्यूं और घर का काम कर ल्यूं, और के करूं? अच्छा। नू कहूं थी, आज मन्नै बाजार में ले चाल ना, घुमा ल्या। तो शाम नै तेरी बेबे के चाल पड़िए। ओहो, ऊं तो अपणे गेल लेके ही कोन जावै। तो बेबे तो सारी हाण ए ना रहवै तेरे गेल। तो वो फिर भी नू है, थम दोनों साथ चाल पड़ियो। चल ठीक सै, तो चाल पड़ूंगी। ठीक। रोटी राटी कोनी खाई है के? ना, रोटी पाछै हम कट्ठे खावां, वो मेरे गेल खाया करे रोटी। अच्छा, इतना प्यार करो? और के, अच्छी बात करे है। मन्नै तो लागै मेरी बेबे तेरै घणी पसंद आ रही है। और के। सही सै फिर तो, बढ़िया बात सै। ठीक सै तो। चल ठीक सै जीजा, जाऊं बेबे धोरै, या काम करवा दूं थोड़ा सा। तेरी मर्जी है। ऊं तो पाँच चार दिन घूमणा रे, तो आराम तै मौज मस्ती मार, के कराई काम करा की। जीजा, वा काम करण लाग रही, नू सोचेगी बत्ते फोड़न लागी, एक बार भी कोन टोकी है काम की। अच्छा। कान चक्कर मार के आई थी, डांगरां संभाल के आई थी कि नहीं? एक बार तो चक्कर मार आई थी मैं, फिर कई देर होगी ना बातां नै तो। ले, तू तो सवेरे गई होगी। 10 बजे सी गई थी मैं तो। अरे, बज रहे 4। तो 4 बज रहे तो सानी भी गेर के आई आशु, इसी बात थोड़ी ना, संभाले कोन सै, फिर भी एक बजे आइयो घेर कानी था मैं। मेरी बात सुन, उरे घर का कर लिया नू, घेर का तो भाई मैं कर आऊंगी। मैं सवेरे कर आई थी, फिर आके न सो गई थी, मेरा बीपी हो रहा था। तेरा भी है ना, यो बीपी के होया, यो म्हारा हो गया बीपी। रोज यो हो गया, फलाना हो गया, बीपी हो गया, रोज गोली खाई जा, तो गोली ना खाया कर, अच्छी कोनी होंदी। के हो गया मौसा? क्यां लड़न लाग रहे हो आपस में? ए, लड़ते कोनी बेटी, बतलावां सां। हाँ, मौसा ठीक सूं मैं तो। अच्छा, और बता। बढ़िया मौसा। घर परिवार सब राजी खुशी है ना? राजी खुशी सै। हाँ, तू ठीक सै ना? हाँ, मैं भी ठीक सूं मौसा, और राजी सूं कती। जी सा लाग रहा है। ठीक सै, रह उरे, तेरा ही घर सै, तेरी भाण धोरै, अर तेरी मौसी रही, अर उरे तेरा जी करे उतने दिन रह ले। या बात तो ठीक है मौसा, पर नू है, इतना छुट्टी छुट्टी है, इतने दिन रह जागा, पाछा नू अपणा घरां तो जाणा ही पड़ेगा। ठीक सै बेटी, छुट्टी सै ना, इतना तो रह आराम तै, म्हारा भी जी लाग रहा तेरे सारै। और के, ये बोल बतला लेंगे, तू कद कद आवे? बता, कै साल में आई सै? साल तो दो हो गए मौसी, 2 साल पाछे आई। 2 साल थोड़े। अच्छा, एक काम करे, मैं जा सूं, डांगरां नै संभालूं सूं। हाँ, संभाल। बतला लियो। पानी पूनी प्या दियो उनने। पानी प्या दूंगा मैं, तूड़ी ताड़ी भी गेर दूंगा, सानी भेज दूंगा। ठीक सै। चिंता ना करे, ठीक सै ना? ठीक सै। सारा काम कर दूंगा। मौसा भी, मौसा ए सै। जब्बे भाज ले उठ के। बेबे, काम तो करना ए सै, अर चाल दहाड़ पाई काम करना भी चाहिए। या बात तो ठीक है मौसी। हाँ। नू बता, इतनी माड़ी होगी काम कर करके, वा आशु भीतर सुत्ती ना पड़ी है, उसने क्या देर, वा कर ले हर काम। हाय, आशु थोड़ा काम करे सै, अर स्यात घड़ी आराम भी जरूरी हो देही नै, स्यात एक सो जाएगी। फिर के होगा मौसी, तू दुखी होती हांडै बेफालतू में, वा सुत्ती ए ना पड़ी है, 10 मिनट का काम सै, कर दे, अर के जोर लागे था उसके। ऊं भी देख, मौसा गया ही बड़ा काम करण खातर, के सुथरा लागेगा? अड़ोसी पड़ोसी कोई देखेगा यारा प्यारा, तो के कहेगा? हाय, अड़ोसी पड़ोसियां नै के लेणा है? म्हारा घर का काम, हम कोडे पर करो, कौन सा ए करो, के मतलब होया पड़ोसियां नै बेटी? कोई बात कोनी, हम तो न्यू कर ल्यां घर में सारे रल मिल के नै। नहीं मौसी, फिर भी देख, बहू सै वा इस घर की, इसका फर्ज बणे है, आगे तेरी मर्जी सै। हाय, फर्ज के बहू, बहू का बणै है, सासू का भी बणै है, सुसरे का भी बणै है, धणी का भी बणै है। घर में सारे आदमी हां, रोटी तो सारे खावां हां, तो काम भी सारां नै करणा चाहिए। या बात तो ठीक है मौसी, पर नू है, इब देख, तेरी भी उम्र इसी हो रही है कि भाई तू अपणा आराम तै बैठी खावै। छोरा तन्नै ब्याह दिया, नू तो सै कोन्या चारों ओर सै, एक ए सै। फेर एक सै तो, जब तो कहूँ हूँ, मेरे तो बेटी तो और बहू तो या ए सै, बहुत आच्छी लागै मन्नै आशु। और मेरी देही का के बणैगा, न्यू ए बळ जांगे हाड उड़ै लाकड़ियां में, कि मैं काम करूंगी तो बहू बेटियां काम तो आवैगा। या बात तो ठीक है सै। अर तू बता, तेरी सासू काम कुम किसा करै सै, हैं? मेरी सासू तो काम कुम ना ही करया करै मौसी, मैं ही कर लिया करूँ सारा। अच्छा। मैं रहण दे, खामखा क्यों दुखी हो बुढ़ापे में, मैं ही कर लूंगी। वा तो बैठी रहा करै अपणै, मैं रोटी पाणी दे दूं उसनै, चाय पाणी बणा के दे दूं, बैठ लूं, बोल लूं, बतळा लूं, उसके कर लूं, उसनै तो वो ही भतेरा। चलो ठीक सै बेटी, वाए बात सै, उसकी देही कोनी काम मांगती होगी, आराम आच्छा सा लागै उसनै तो आराम कर ले। चाय बना लिया सो। चलो। बेबे। हाँ। मांज लिए? हाँ, चाय बनाऊंगी। बना ले तो। ये कित तै ले आई? ये मेरे जीजा दुआ के लेके आया मन्नै। अरे उल्हाणा दे थी इन्होंने तो, मेरे जीजी नै दिवा लिया है। अच्छा। मन्नै भी दिवा लिया सूट है। फिर मां शाम नै दोनों चाल पड़ियो, फिर इसनै जिद कर ली, तू सूती थी, मैं सोवै, सोण दे, कोई बात नहीं। चल ठीक सै, तो जा धर ले इन्नै। ठीक सै। ठीक सै के? तेरे पे नाराज तो नहीं होगी? सूती थी तो के बात होगी? आज तै पहले भी जगा के लेके जाया करता, पर बेरा ना आज क्यों ना ले गया? बतांदा क्यों कोनी, के बात सै? अरे तो बोलण का मौका देगी जब्बे तो। तू सूती थी, मन्नै कौन ठा सूती नहीं, मैं काम करके सोई है। हाँ, आज तै पहला तो घर में काम ए ना था, तन्नै तो दो दो नौकरणी ला राखी थी, जो वे सारा काम करया करती अर मैं बाजार में घूमया करती। किसी बात करण लाग रही है यार, तेरे दिमाग में क्यों फितूर इतना बढ़ रहा है? किसे नै सही कही सै, भीत में आली अर घर में साली अर पछीत में नाली, हमेशा सेध्या करै। मन्नै लागा तेरे दिमाग में कोई गलतफहमी हो रही है। मन्नै मेरे दिमाग में गलतफहमी ना लागती, मन्नै तेरे दिमाग में लागै सै। बेरा ना एक दो दिन में कितना सा घुल मिल गया होगा। अरे ऊं भी तो तेरी बेबे है, घर में बड़ा मेहमान हो सै, इब ना लेके जा तो दूसरी बै उल्हाणा देवै तू। फेर मेरी बेबे सै तो तू एकला लेके जाओगा बाजार में, मन्नै ले चालता गेली, माँ नै ले जाओ रे, अक माँ भी ना थी घर में। हे भगवान। हाँ, पर कह दे सूती थी, नींद की गोली लिए सूती थी मैं तो। तो ना लेके जा तो दूसरी बै उल्हाणा देवै तू यार। मन्नै क्यों कोनी लेके गया तू गेली? पर मन्नै बेरा है न्यू रोवेगा एक आधा सूट कदे गेली लिया नहीं है ना। तेरे सूट वाली बात कोनी, तेरे दिमाग में गलत विचार चल रहे हैं। चलेगा, बता। हाँ। के गलत चल रहा है, क्यों लेके गया एक? काम करे ना, मारूंगा सपोट। हाँ, ये तो मारेगा, हाथ भी ठाण की हिम्मत होगी इसकी। माँ नै बताऊंगी, आण दे। बता दिए। आशु। हाँ माँ। के कर थी? किमे ना करती, के करूँ थी? के बात होगी? न्यू क्यां तै बोल रहा है? के बात होगी के माँ? थारे बेटे की क्या अच्छी बात सै? उसनै लेके नै बाजार में सूट दुआ के ल्याया, उसती गोलगप्पे खुआ के ल्याया। ये तो के बात होगी फेर? बात क्यों कोनी है माँ, बात तो हो गई। बाळक सै अर तेरी बेबे सै, जे ना बाजार में ले जा तो उस बळ कह दे तू, अक मेरी बेबे आ रही थी, सुहाण कोनी तो होई। मन्नै भी लेके जा सकै था माँ, आज लग तो न्यू बेरा चाहे मैं सूती हूँ, उठा के मन्नै लेके जा बाजार में। ये सूती पड़ी थी, मैं नाटगी थी, काम करके सोई है, रहण दे। रहण दे माँ, लेके ना जाणी थी उसनै मैं। हाय, सारी हाण तन्नै सारी चीज दुआ के ल्याण लाग रहा, फेर भी तू न्यू करी जा आशु। तो उसकी गेली बाजार में एकला बड़ा हांडै वो। ये तो के हो गया फेर, जीजा साली सैं, चले गए तो। हाँ, जीजा साली सैं, बेरा सै किसे जीजा साली सैं। अच्छा, ये बात आ गई के तू मेरे माँ बाप नै भड़काण लाग रही है? ठीक कहूँ सूं। के ठीक कहा तू? देख ले माँ, इसनै तो बस मैं न्यू टाली जागा, इसकी कोई गलती लागती है। हाँ भाई। आज तै पहले इसी हरकत होई के कोई? अरे एक बात बता माँ, उसनै लेके के गलत कर दिया? या बात तो करण लाग रही हूँ मैं, के बात होगी इसका? दिमाग में और की बात चल रही, ठीक सै, या गलत सोचा है माँ मेरे उसके बारे में। बेटी, गलत सोचणे में ना घर का नाश हो जाएगा। अर धणी बीर का तो विश्वास का रिश्ता होया करे, जब तन्नै धणी पे विश्वास नहीं तो और किस पे विश्वास करेगी तू? इनके लक्षणां नै देखे विश्वास तो कोनी छोड़ राख्या इसनै। बोल दे क्यां तै कोनी, बे चुप क्यों हो गए? के बोलूं, बिना काम की बात करे तू। बिना काम की के बात सै? ठीक कहूँ सूं मैं जो बात सै। बेबे, ठीक सै तो मैं जाऊँ सूं, हैं? जाओ सै। तू कड़ जाओ है, म्हारा घर में ठुसवाई कर जागी। मन्नै के कर दिया? मैंने तेरे तै न्यू कही थी, बाजार में चलांगे, तेरे बेबे नै गेल लेके चलांगे, लेकिन तन्नै के कही कि मेरे बेबे तो सोवै है, वा जाओ को नाटगी है। नाटगी? मेरे धोरै कब आई थी तू? बता। माँ नै कही थी, न्यू बोली वा तो सोवै, उसनै सूती रहण दे, काम करके सोई है। आए, मन्नै के बेरा थम बाजार में जाओ हो, मन्नै तो न्यू कही थी, या न्यू बोली अक मौसी, अक आशु कर लेगी काम। मखा ना बेटी, सब दिन काम करे सै, घड़ी आराम करण दे, सूती है तो सोण दे उसनै। मेरे पे शक करण तै पहले ना तेरी भाण नै पूछ सारी बात, ठीक है? तो तन्नै मेरे तै कद आके पूछी थी कि बाजार में जावां हम? अरे इसका तो या बात भी सुहाणा कोनी कि तू मैं तेरी मेरी बणा है। के? न्यू ल्या जीजा, तू तो मेरी भाण ने खूब चाहवै है, कदे मन्ने भी चाह लिया करे। हाय। मन्ने उस मतलब में ना कही थी बेबे। हाय, मन्ने तू न्यू बुलाई थी के करने, हैं? अर तन्ने इतनी बड़ी झूठ क्यां तै बोली, तू मेरे धोरै आई ए कोनी जब? के बात हो रही है? बतांदी क्यों कोनी जो बात सै? इन दोनों भाणां की बात सै बाबू, अरे मेरे पे गलत शक करा है। तो इसमें आप एक बात बताओ, मेरा के खोट सै? तो मेरा के खोट इसमें? एक बात बता, मन्ने दिवा के ल्याऊं ना तो तू सौ न्यू करे। तो कोई भी लुगाई ये चीज देखेगी ना, शक तो होएगा। तू खुद बता माँ। या बात तो बेटी तू ठीक। अर इस तानिया की गलती है सारी, तन्ने बताई क्यों कोनी ये बात? तू म्हारा उजाड़ना चाहवै है के, न्यू बता दे। बाजार में जाण तै पहले मन्ने कही थी कि गेल ले चाली तेरी बेबे ने, न्यू बोली ना जीजा, मतलब मैं कद कद आऊं हूँ। हाय। बेबे, मेरे पे गलती होगी। बस गलती होगी। एक बात बता। जब म्हारा रिश्ता टूट जाता फिर तेरी एक गलती के कारण। तानिया बेटी, मेरी बात सुन, किते रिश्तेदारी में जाना है तो किसे की भी किम्मी नहीं कहनी चाहिए आच्छी न्याऊ। देख, इब तेरे कारण है ना, म्हारा तो घर बिगड़ गया यार जमा। तू तो दो दिन आई थी और घर का नाश हो म्हारा। किते आवे जावे ना तो सुथरी ढाल जा, सुथरी ढाल आवे, हैं, बुराई नहीं लेनी चाहिए। और तन्ने तो बुराई ले ली। आज ते म्हारे घर में किसी की लड़ाई नहीं हुई थी। कदे काम ए कोनी लड़ाई का तो। ना माँ, आज के टाइम पे विश्वास का तो जमाना ही कोनी रह रहा। कोई बात ना बेटी, वाए बात सै, इसने जो करे ना, वा इसकी समझ थी। बेबे, हाथ जोड़ूं। कोई बात ना, आखिर में छोटी है, ठीक सै। आराम तै रह, अर इसे इसे काम मत करया कर। कल नै मेरा उजड़ ज्या, फेर तेरी ए भाण का उजड़या है। या बात तो बेबे तू ठीक कहवे है। कल नै मैं तेरा उजाड़ूं, मैं तेरे घर ना जाऊं, के तन्ने मैं अच्छी लागूंगी? अपने ऊपर बीतेगी ना, फिर बेरा पाटेगा तानिया। अर बेटी, आगे ध्यान राखिए, इसा काम नहीं होना चाहिए। अगर जो बुराई मिले।